चिट जी मौसम। चिट जी शुरूआत सिंधी महीने बटो 16 अगस्त जे शुरू थियण साण ई थी वेंदी आहे। घणे क़दुरु सिंधी महीने आसू जे विच 1 अक्टूबर खां 15 अक्टूबर या कॾहिं कॾहिं सरह जे इख़्तिताम 31 अक्टूबर ताईं चिट जो मुकमिल ख़ात्मो थी वेंदो आहे। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सेप्टेम्बर महीने खे चिट जो फूह महीनो सम्झो वेंदो आहे। ॿहिराड़ी जा माण्हू चिट जे ज़ोर खे हिन हदबंदियुनि में विरहाईंदा आहिनि। हिकु डब जो चिट, ॿियो लह जो कुंगो टारी जो चिट, टियों कांह जो चिट ऐं मथियूं टई चिटूं भॼी पवण खां पोइ मौसम जे मिज़ाज में हल्की तब्दीली अची वेंदी आहे। सरह जी मुद दौरान हेठि ॼाणायल चिटूं ज़ाहिर थींदियूं आहिनि। हिकु लाणी जो चिट, ॿियो सरह जो चिट, टियों नाड़े जे गाह जो चिट। उन खां पोइ सरह जी पुॼाणी ऐं 31 अक्टूबर ताईं चिट बिल्कुलु ख़तमु थी वेंदो आहे ऐं उन खां पोइ उतर कंदो आहे, जंहिंजे घुलण सां हीर पई लॻंदी आहे ऐं महबूब मौसम जी शुरूआति थींदे ई सर निसरिया पांद, उतर लॻा आव पिरी, मूं तो कारण कांध, सह सह सुखाऊं कयूं।